900 गजरा झूमे भवन में, 900 गजरा झूमे भवन में। सुन सुन रे मलिया के बिटौना, सुन सुन रे मलिया के बिटौना। सुन सुन रे मलिया के बिटौना, ले गजरा चलियो ते भवन में, ले गजरा चलियो ते भवन में। 900 गजरा झूमे भवन में, 900 गजरा झूमे भवन में। सुन सुन रे सुनरा के बिटौना, सुन सुन रे सुनरा के बिटौना। सुन सुन रे सुनरा के बिटौना, लेटी का चलियो ते भवन में, लेटी का चलियो ते भवन में। 900 गजरा झूमे भवन में, 900 गजरा झूमे भवन में। सुन सुन रे बज जाके बिटौना, सुन सुन रे बज जाके बिटौना। सुन सुन रे बज जाके बिटौना, ले चुनरी चलियो ते भवन में, ले चुनरी चलियो ते भवन में। 900 गजरा झूमे भवन में, 900 गजरा झूमे भवन में। सुन सुन रे हलवैया बिटौना, सुन सुन रे हलवैया बिटौना। सुन सुन रे हलवैया बिटौना, ले हलवा चलियो ते भवन में, ले हलवा चलियो ते भवन में। 900 गजरा झूमे भवन में, 900 गजरा झूमे भवन में।